निंग्है ख़ेक्खा नू चिअदन प्रभु यीशु मसीह। हालेलुया। ओ खुदावंद, थोड़ी समय भाई जो वचन तेंगदस, पढ़दस, मेनतादस। प्रभु यीशु मसीह, एंग्है भाई बहिनर ई वचन ही द्वारा जिंदगी ख़क्खा ओंगोर नेकअन। क्योंकि वचन दिम नीन हिकदय, वचन दिम पवित्र आत्मा हिके। ओ प्रभु यीशु मसीह, ओ खुदावंद, एन निंगन बहुत बहुत धन्यवाद चिअदन प्रभु यीशु मसीह। हालेलुया। और ई एड़पा ही चारों ओर एन निंग्है दूत ही पहरा चाहदन खुदावंद। ओ प्रभु यीशु मसीह, नीन एम्है मझी नू बरआ, और जो भी खुदावंद ई परिवार नू जरूरत रई खुदावंद, अदिन नीन पूरा नना। आमीन, आमीन। ई तेंगा हालेलुया। प्रार्थना हिके। एन निंगन बहुत बहुत धन्यवाद चिअदन प्रभु जी। और इसन प्रभु जी जब ओक्कर की थोड़ी सी हौड़ी मंदम, चर्चा नन्दम प्रभु यीशु मसीह, नीन एम्है भाई काकासिन जैसे नीन हमेशा इस्तेमाल नन्दय, अन्ने फिर एक बार प्रभु जी नीन भाईसिन इस्तेमाल नना, ताकि जो कुछ बअदस आ तुरु प्रभु जी एम्है भाई बहिनर जिंदगी ख़क्खा ओंगोर नेकअन। आमीन। ओ लॉर्ड, एम अख़दम प्रभु एकन्ने बाइबिल नू लिखरकी रई खुदावंद, एकन्ने प्रभु जी मिर्गी बीमारी रहचा, एकन्ने लकवा बीमारी रहचा, निंग्है ओन्द्रअर की बरआ लियर, और ने हूँ प्रभु यीशु मसीह, और हताश और निराश मनर की मल किर्रा लियर, परंतु जितना आलर निंग्है सन बरचर, चंगा ख़क्खर की प्रभु, बड़ी आनंद और खुशी के साथ वापस प्रभु तम्है किर्रा ओंगियर खुदावंद। आमीन, आमीन। अन्ने एम फिर चाहदम, जब इसन प्रभु जी मन बड़ी मेहनत और परिश्रम ननर की जो प्रभु इसन एम्है भाई काकासिन प्रभु ओन्द्रअर की बरचकर रअनर, जो भी प्रभु इसन खुदावंद उम्मीद मिख़कर रअनर प्रभु जी, आर ही उम्मीद नीन हताश और निराश अमके मना चिआ, और आर ही उम्मीद नन प्रभु यीशु मसीह नीन पूरा ननके। एम्है मइय्याँ कोई सामर्थ मल्ला प्रभु, एम एकअम आलरिन चंगा नना पोल्लदम खुदावंद, लेकिन सब कुछ नन्ना वाला नीनिम हिकदय खुदावंद। ओ लॉर्ड, निंग्है धन्यवाद और निंग्है नामे ही तारीफ मना नेकअन। धन्यवाद के साथ प्रार्थना प्रभु यीशु मसीह निंग्है नामे ती नेअदन। आमीन। आमीन। तो नाम सन्नी कुन ओन्टा वचन पढ़ोत। उसके बाद में भाईस के नाम प्रार्थना होत। तो भाईस एन्दरा नामे हिके? कीमन साय। कीमन साय। हाँ। एन्दरा गोत्र हिके? कुजूर। कुजूर ना? हाँ। कीमन साय कुजूर। हाँ। ठीक है। प्रभु से महिमा मना लेगा। तो बहुत लंबी चौड़ी मल पढ़ोन, जब और बरना मनो होले कुछ चीजन तेंगना कोशिश ननोन, लेकिन अक्कुन नमा गे इसके भाई से समस्या खतरे इसके प्रार्थना नना रई। जैसे कि एंगा गे इसके जब भी समय ख़क्खरा, एंगा गे इसके खबर ख़क्खरा इस्ता भाई से बीमारी ही चलते। और ये माख़ा भी मीटिंग वाली कन, देंती, काफी निंगा गे प्रार्थना नंजका रई, नामे देंती, बरकम आ, है ना? लेकिन निंग्है खतरी गे इसके प्रार्थना नंजका रई। हाँ। और निंग्है ओन्टा मतलब विश्वास रई का मतलब एम बरओन दनकेस, और एम दुआ ननोन दनकेस। और निश्चित ही कि कंती बअना चाहिए, नीन ठीक मने बने। तो ओन्टा निमा गुसन सन्नी मने संदेश उइयोन कि शैतान बअनर मतलब नाद बअनर, है ना? तो नाद एकासे काम नन्नी अदी बारे में थोड़ा सा तेंगोन, उसके बाद नू बअना चाहिए, आलर पीछे पड़ा लिखा नहीं। ननके, है ना? तो ये हन्नी मल्ला। बस मेहनत रआ, आद हूँ काफी हिके। लूका रे सुसमाचार अध्याय 11, अदी पद 24 ती लेकर के नाम एक दो पद एरो, ज्यादा बतेरा ना। असन लिखिरकी रई, अशुद्ध आत्मा मनुष्य में से निकल जाती है। अशुद्ध आत्मा एन्दरन बअनर, शैतानन बअनर, नादन बअनर। नाद एन्दरा हिके, अशुद्ध ओन्टा आत्मा हिके आद। आत्मा द नेखा ख़न्न ती हूँ मल इथरी। ध्यान से मेनके, अशुद्ध आत्मा जे हिके नाद हिके। आत्मा दू प्रकार की आत्मा रई, ठीक है ना? ओन प्रकार की आत्मन बअनर पवित्र आत्मा, और ओन प्रकार की आत्मन बअनर अशुद्ध आत्मा, मतलब दुष्ट आत्मा। चाहे दुष्ट आत्मा बआ, चाहे अशुद्ध आत्मा बआ, ईद ओन्टा दिम हिके। और पवित्र आत्मा हिके, ईद अलग हिके। तो इसन लिखिरकी रई अशुद्ध आत्मा, लिखिरकी इसन, जब अशुद्ध आत्मा मनुष्य में से निकल जाती है, नेखा में नाद प्रवेश मंजकी रई। एकअम भाईस मइय्याँ, चाहे एकअम बहन मइय्याँ, चाहे एकअम एड़पा नू प्रवेश मंजकी रई। होले अदिन मतलब आलर, मतलब सांसारिक क्षेत्र नू मना बअनर, बुझा बअनर, अगर नीन बोकड़ा मोख़े निंगा बोकड़ा चिओम, ख़ेर मोख़े ख़ेर चिओम, भेड़ा मोख़े भेड़ा चिओम, नीन जो चाहोय सो चिओम एम। लेकिन एम्है कत्थन मेनय, और नीन एम असन तंग्है असन नीन कोय। और ईद हकीकत कत्था है कि एन्ने मनी सांसारिक परिवार नू, मसीह परिवार नू जब बेचिन मल मनी, लेकिन सांसारिक परिवार नू तेंगालदन, ईद एन्ने मनी। और ई आलय ईरका हिके। अशुद्ध आत्मा मनुष्य में से निकल जाती है तो सूखी जगहों में विश्राम ढूंढती है। ओना तहक अम जंगल है अड्डा नू अम्बना चिनर, एकअम पोखरा अड्डा अम्बना चिनर, एकअम मैदान नू अम्बना चिनर, एकअम रोड ही किनारा अम्बना चिनर, ओथरना तहाँ देवड़ार बैगर, मना बअर की, बुझा बअर की, कभी बअनर की निंगा डुरिया चिओम, फीता चिओम, लोला चिओम, हर प्रकार की नंदर। क्योंकि मतलब स्त्री दुष्ट अनाथ हिके, होले अदगे मतलब जम्मा कुछ सिंगार पथार चिनर, और पुरुष हिके, होले अन्ते अगर बोकड़ा भेड़ा दुनियादारी, तो शैतान भी स्त्री पुरुष मनी। जे ध्यान ननके। तो बअना चाहे सूखी जगहों में, मतलब विश्राम ढूंढती हैं। और आद अक्कुन मैदान नू किर्रिम बओ, जंगल नू किर्रिम बओ, एन्दरा मनो मोखो। शैतान गे ओना मोखा आलर गुसन ख़क्खरई। और चड्डे आद आलर ही पीछा नन्नन मल अम्बी। लेकिन आदगे आ बारी मड्डा ख़क्खरई, एका बारी मतलब आलर जे हिकनर भुलुरकर रअनर, मोधुरकर रअनर, और अन्ती तैयारी नू मल रअनर, आ बारी जे हिके आलर मइय्याँ हावी मनी काली, एड़पा नू हावी मनी काली। भले समस्या, कुछ न कुछ समस्या पैदा मनी। आगे इसा लिखरकी रई, और जब नहीं पाती तो कहती है, मैं अपने उसी घर में जहाँ से निकली थी लौट जाऊंगी। नादद बई, कभी कभी मना बअनर, बुझा बअनर, थायपा तो सुनना चिनर। तो एन्दरा एन्दरा चिच्चकर रअनर, अदगे निंगा एन्ने चिओम, अन्ने चिओम बाचकर रअनर। औंदा गूटी आद मतलब जंगल मैदान नू आद इतरा अतरा ओनी मोखी कुद्दी, अदी रअना गूटी। बाइबिल तिंगी, जब आद मुंजरी काली, अदी गुसन ओना मोखी मुंजरी काली, होले एन्दरा मोखा, ताकन मोखा के मल उज्जो। और आलर ही आड़ नुस नादद उज्जी। होले आद ओक्कर की आद कल्पना ननी, ओक्कर की विचार ननी का एंगा गे इसके लक्कुन मैदान नू मल ख़क्खरो, एंगा गे मैदान नू एन्दरा ओनोन एन्दरा मोखोन। होले एका एड़पा ती उरखकी रई, आ एड़पा फिर संगे काली आद। काली उसके बाद नू आद बली बूटी गड़सी, एड़पा मल कोरी, बली बूटी गड़सी। लेकिन एड़पा भीतरी कोरआ गे अदगे हिम्मत मल ख़क्खरई। ध्यान से मेनके ने, पढ़ार की मेनता ओदने। नादद बई, मैं अपने उसी घर में जहाँ से निकली थी लौट जाऊंगी। नादद एन्देर बई, एन एका एड़पा ती उरखचकन, आ एड़पा एन फिर से किर्रोन कालोन। ठीक है ना? सोच अद विचार ननी। आगे जो लिखरकी रई, और आकर उससे झाड़ा बुहारा और सजा सजाया पाती है। एड़पन अच्छा स्वस्थ, बढ़िया, साफ सुथरा, कुआला सुधरारर केरर, जम्मा कुछ सतर्क मंजर केरर, होले अदगे हिम्मत मल चिई, आद बली गुस्ते एरर की आपस किर्री काली। क्योंकि एका एड़पा ती उरखकी रई, आ एड़पा बरई आद, एन कोरओन बअर की। लेकिन अदगे हिम्मत मल ख़क्खरई, क्योंकि अब आलर सतर्क मंजर केरर, सावधानी मंजर केरर, तो हिम्मत मल ननी, हिम्मत मल ननर की आद फिर संगे पछले किर्री, ध्यान से मेनके ना, ख़ोख़ा किर्री। सजा सजाया पाती है। आगे लिखरकी रई, तब वह जाकर अपने से बुरी सात और आत्माओं को अपने साथ ले आती है। ओन्टे कना नाद रओ उरखकी, एकदा उरखकी किर्रकी रई। मुखा उंडा सता बाचा आलारिन और एकअम देवड़ार बैगार चाहे इन्द्रिम भी जातियार हिकनर, अदिन मना बअर बुझा बअर कोथरा चिच्चर, निंगा गे इन्ने चिओम अन्ने चिओम बाचर, जो कुछ भी चिच्चर, अदिन मतलब होअर की अम्बियर चिच्चर। आद ही रअना गूटी ठीक रई। उसके बाद नू फिर संगे आद किर्री आ एड़पा नू, नन्ना एड़पा कोरआ गे पुल्ली आ एड़पा नू। लेकिन बरआ गे बरई, लेकिन आद भीतरी कोरआ गे पुल्ली। अदगे हिम्मत मल चलरई। होले आद फिर संगे आद मैदान मतलब जंगल तरफ फिर संगे आद आपस किर्री काली। आपस किर्री काली तहाँ आ नादद एन्देर ननी, तान संगे जुटाबई, लिखरकी रई संगे जुटाबई। तो तंग्है संगे और सात आत्मा, दुष्ट आत्मा तंग्है संगे आद एन्देर ननी, सलाह ननी, है ना? मतलब ऐसा आनी मालर इन्द्रिम कानर, नेक अन लवा कानर से खड़ा कानर, पहले प्लानिंग कमनर। ओरोत ती हिम्मत मल बरई, होले दो झन, तीन झन, चार झन संगे नंदर, एहर असन कौदन के, सोरो दो झन काम मल चलो, लेकिन ये नाम ना, बग्गे रओत, बग्गे रओत ना, होले मनो कालो। अन्नेम ईद काली शैतान आद आपस जंगल नू किर्री, होले तंग्है संगे सात दुष्ट आत्मा, तो सात नादन और बिद्दी, संगे बिद्दी। सात गोटन और सलाह ननी आ संगे बिद्दी, और तंग्है गने आठ मन्नर कानर। एन्देर मन्नर कानर, तंग्है गने आठ मन्नर कानर। और बई का एंग्है संगे गुचे निमन ने कर पाओ, असन कालोत, क्योंकि एन असन राज कुड़कादन, एन अस्ता स्थितिन अख़आ चिकुरकदन, और असन नमा गे इसके एन्देर नन्ना रई जो कि नमा गे ख़क्खरओ। दुनिया बाहरी तरा मल ख़क्खरई अदगे। आद आलर ही पीछे नू, आद ओना मोख़ा गे इसके चाहिए और आगे चाहिए। ध्यान से मेनके ना। तब वह जाकर अपने से बुरी साता, जो एकदम बेकार किस्म की रई, है ना? खोरी डहरे देखा अमरतस, मतलब, बहुत जंकर रअदस, नेकान लौदस, पसदस, गोट्टा खुरियर एल्चनर ना, गद्दारी टाइप का रअनर। अन्ने मतलब बुरी आत्मन आद, मतलब सावधानी या सतर्क या मन, तो सोच विचार वाला आत्मन मल, बुरी की बुरी, दुष्ट की दुष्ट जो ना, अन्ने जो थोड़ा सा लड़ना भिड़ना नू या एसान कोरना, एसान नेकान कुछ नन्ना, इन्ने बस जंकड़, मतलब अपने से बुरी, लिखरकी रई, अपने से बुरी सात और आत्माओं को अपने साथ ले आती है और वे उसमें बैठ करके वास करती हैं। जब बरई काली और एड़पा नू कोरई काली और एड़पा नू वास करती, मतलब आद एड़पा नू फिर संगे बसा ननी, एन्देर ननी, बसा ननी। जब एड़पा नू बसा ननी, होले बअनर नेखा कड़मा नू जा लगी, नेखा कुक्कु नू जा लगी, नेखा खेड्डे नू जा लगी, सुई लगाबाता चेरनर, हाँ, गुली मुक्खेरनर, आसिन में कना, एका बैगासिन और माले एन्ने दिन बग्गे एन्ने लग्गो, बोकरा लग्गो, भेड़ा लग्गो, बहुत सारे बअनर, ई सारा चीज बाइबिल हूँ प्रमाणित ननी। समझा दो ना? पारा तरह की बीमार पैदा ननो, आलर एड़पा एड़पा तंग मेन्नर कानर। क्योंकि ओन्टा रहचा ख़ने कम बीमार मना लिया, लेकिन अक्कुन सात सात गुट मिख़की रओ, तंग्है गने आठ मंजर कानर, है ना? कभी काहे हड्डो खेआ लगी, कभी मंखा खेआ लगी, कभी खेरत खेआ लगी, कभी किस्सिन खेआ लगी, इदगे अन्ने बीमारी, आलर बअनर कि एम्है एड़पन एन्दरा मंजा कि तंग तंग मंजकम केरकम। इन्ने मनी है। लेकिन एन निमन तेंगा गे चाहदन, ओन्टेम कुना प्रभु यीशु मसीह रअदस। आमीन। चाहे कितनी भी बड़ी शैतान रओ, कितनी भी नाद मुदे रओ, अगर प्रभु यीशु मसीह मइय्याँ विश्वास ननोर, उन्दुल गा नमा जम्मत गे काना रई, ख़ेख़ेलन अम्बना दिम, ने हूँ इसन पखना बनर की मल रओत। लेकिन समय ती पहले नमा गचकेल धर्मेस ओन्टा समय निर्धारित नंजकादस, पैदा मन्ना गही सब समय निर्धारित नंजकादस, और इस्ते नमा गचकेल काना ही निर्धारित नंजकादस। एका एड़पा नू नमन पैदा नन्दस, अदही हूँ समय रई, समय सीमा रई, और इकला नमन इस्ते गना होओस, अउला अदही हूँ समय सीमा रई। धर्मेस गही जीवन गही पुस्तक रई, और जीवन गही पुस्तक नू इकला आलर जनमारनर, इकला आयंग गही कोंख नू बरनर, अउला तिम धर्मेस उसने एन्दरा रिकॉर्ड, एन्ने बअनर जीवन गही पुस्तिका बअनर। ओन्टन बअनर जीवन गही पुस्तिका और ओन्टन बअनर मेमने की जीवन की पुस्तिका बअनर। तो अइय्या आलर गही नामे एन्देर मनी काली, लिखरई काली। इकला आसी जनमारना रओ, अउलम दिम आस जनमारओस। इकला आस गे खेअना रओ, अउलम आस खेओस आस। अगर धर्मेस आसी मतलब पूरा मतलब जीवन गही पुस्तिका नू आसी काना अउ बरना दोनों टाइम टेबल रई। आ टाइम टेबल ती ना तो 1 मिनट आस रुकरओस मला, ना 1 मिनट अफड़ा कट्टोस मला। आसी बिल्कुल टाइम सीमित रई। लेकिन जो काना ही समय रई, अदही ती पहिले इतरा तरा जो मना लगी बीमार परेशानी, ईद मतलब शैतान गही सता बअना हिके। शैतान गही एन्दरा हिके, सता बअना हिके। कम उम्र नू आलर ही ख़ेंसन मोख़ा गही सुरना नी ची, चीपा गही सुरना नी ची। और जहाँ आलर ही ख़ेंस कम मंजा केरा, कम आलर नू कमजोरी बरचा केरा, होले निश्चित हिके कन्ती ऑटोमेटिक आरिन कमजोरी धरओ लेन ताकि खड़दना खड़दना दिम हिके और शैतानी काम दिम हिके ख़ेंस मोख़ना। लहू चूसना, शैतान का काम होता है लहू चूसना। और चड्डे नाम संसारिक, मतलब एनु संसारिक परिवार चिकन होले, मतलब एम्बा बगर, एंग अज्जो बगर ख़ेंस चिड़ा बगर, अदगे पहले ख़ेंस चुरखा ये। तो शैतान गही काम दिम हिके ख़ेंस मोख़ना। आद ओर दिन ती, जन्म दिन ती, जितना आलर एब्सेंट नन्ताली, एन्दरा नन्ताली, शैतान हिके। नेकानिम जहर मोख़ताली, नेकानिम पिटताली, कि नेकानिम दिन नन्ताली, कि नेकानिम टोंगे ते खोदताली, कि वास्ताली, ई शैतानी काम हिके। क्योंकि आदी काम दिम हिके मतलब ख़ेंस मोख़ना। तो मतलब जनमारस अदही आसी जनम गही तारीख रई और आसी काना गही तारीख रई। अगर आसी ख़ेख़लन अम्बर की काना ही तारीख रई धर्मेस ही जीवन गही पुस्तक नू, होले डॉक्टरस ही तम्बस हूँ मतलब छेका गे पोल्लोस, ना आसी आलर तेलर ने हूँ छेका गे पोल्लोर। परता बेसी हूँ पैसन खोप्पोर, लेकिन काना ही डेट योला आस गजे काना दिम रई। इदिन ने हूँ मतलब छेका गे पोल्लोर। एकअम और विद्वान आलर हूँ अदिन छेका गे पोल्लोर। काना ही डेट अउला आस कौस दिम, क्योंकि इस धर्मेस ही योजना हिके। लेकिन पैदाइशी समय ती और काना गही समय ती अगर बीच नू कुछ परेशानी खड़ा मना लगी, होले निश्चित आ परेशानी ती प्रभु यीशु मसीह आलारिन छोड़ाबओस। और बीच नू परेशानी नना लगी, आद बीच डहरी नू आलारिन खतम नन्ना गे चाहाली, आलारिन कम उम्र नू, उम्र कुना की मना, आसी खेअना समय की मना, लेकिन अदी पहले जो मतलब आसिन पिटाई उपाय नना लगी, चाहे आसिन खततान उपाय नना लगी, ईद जो हिके एन्दरा हिके, और नबिस तिंकाजस जितने भी चाहे सन्नी चाहे कोहाँ जितने भी बीमारी बरई, ई बीमारन ओन्द्रअर के एन्दरा बरई, शैतानत बरई। एन्दरा बरई? शैतानत बरई। औं चड्डे एन्दरा हिके, बअना चाहिए, प्रभु यीशु मसीहसिन अख़ना और आसिन चिन्हना बहुत जरूरी हिके। समझरआ लगे ना? आमीन। इबड़ा चीजन अख़ना बहुत जरूरी हिके। आगे थोड़ा सा एदआ लगदन निमन, पहें प्रार्थना ओतना भाईस गजके। थोड़ा सा कटके ना बचरकी रई, है ना? वह जा करके अपने से बुरी सात आत्माओं को अपने साथ ले आती हैं और वे उसमें बैठ करके वास करती हैं। मतलब एड़पा बरई काली, बरनर कानर और एड़पा नू आर बसर ननर होअर कानर। एन्देर ननर? दुष्ट आत्मानर, शैतानर बरअर की एड़पा नू बसर ननर होअर कानर, है ना? एन मतलब पूरा खट्टर कुरखर जम्मो संतादन अदगे नखा लगदन। ओन्टा एड़पा नू हिके, जैसे बीड़ी पुत्तो, मंडा भी ख़ोनो, भाई कुन चूतो, बअना बेड़ा नू ना। हाँ, आ एड़पा और बस तेंगालियस कि एकदम जल्ली हेबड़ना बस एड़पा नू सराहट रेखा खोने ना। उसके बाद नू आस एन्दरा मनी ती उस्ता, आस बाहरी टादर कुरकोस पूरा चमका चमका ना बिल, बेरखार ई का एन्दर जात रई, एन्ने बअर की ना, पूरा स्लाइड चमका चमका एरोस। फिर चूतोर, उसके बाद घड़ी बनाओ, तहाँ जल्ली जो मुन हेबड़तो ना सड़ाक ने, अने जल्ली हेबड़ना से फिर खरखो। तो बअना चाहे, आ एड़पा ता आलर परेशान तंग मंजर केरर। एन्दरा पद्दा उड़स कने। तब बाचस काका भाई, एन ओन्टा असन परेशानी रई, बस एन्दरा परेशानी रई। रोज के रोज मतलब एड़पा नू एन्दरा खतरी, मतलब ना तो मनमास मल खतरी, ना ततखा डगड़ो मल खतरी। लेकिन जल्ली हेबड़ना से रोज दिन एन्दरा मतलब, एन्ने खन्नी मनी और अन्ते जब एदन तुरदन या खनन एन्दरा मनी थी। और थोड़ा सा हिचका लगी, पता मल एन्दर जात हिके। इस बात से कभी कोई गने कहीं रखा। हाँ, बरचका दरन ती मैं खोए कौन। उसके बाद में केरकन, बाचकन इन्ना ही बाद नू आवाज मल बरओ। दुआ नंजकन, प्रार्थना नंजकन। अउला ती मतलब आ आवाज मतलब बंद मंजा। एन्ने मतलब परेशानी। आज पद्दा नू एरा ओन्टा एड़पा नू पास्टर्स मतलब आसी डेरा रई, एमा संगीत सिंह रहचस, है ना? कम से कम 80-85 किलोमीटर गेच्छा रहचस ना संगीत सिंह। आ एड़पा नू मेन्ने कोहाम घेरा एड़पा रई। आ एड़पा नू एरा पास्टर्स ही डेरा हूँ रई। आर इसन बेचारा सोनदास, मोखदास, आ सेवकाई नन्दस, ठीक है ना? उन्दुल एन्देर मंजा, एरा बलि जम्मा मुचुरकी रई। उन्दुल जम्मा बलि मुचुरकी रई। और पास्टर चूचकादस आसी कुक्कु तनाम नरियर खोट्टर की ओन टुकड़ा पूरा ताजा नरियर, असन तीखिल भी, अब एन्देर जात मतलब कुक्कु तनाम। पैरी चोचर थेरनर की जम्मा बलि गे मुचुरकी, ईद इस्ते के नवरचा। तो इन्ने जो हिके बहुत सारा परिस्थिति शैतान अगर काम अपन प्रवेश मंजा के बहुत बेकार किस्म के स्थिति आ मतलब बिगड़ा रई। ठीक है ना? तो अक्कुन इसन थोड़ा सा बैठ करके वास करती है और उस मनुष्य की दशा, अगर नेकान मगर अपन पहले धरचकी रई, अगर आरिन फिर संज्ञा धरचा, क्योंकि जब तक आद मल अरबड़को, नेकानिम का चिपओ, का नेकानिम मल पेदको, का नेका कड़मा दिम मल नुंजतो, का नेका कुक्कु दिम मल नुंजतो, का नेकानिम अंधा मल कमो, और एका संगी आद चिओ, है ना? होले इसन बाचकी रई का बैठ कर वास करती है और उस मनुष्य की दशा, जो आलर बीमार रअनर, उस मनुष्य की दशा, मनुष्य की पिछली दशा पहले दशा से भी बुरी हो जाती है, है ना? जो कि अक्कुन मतलब, 1 साल पहले, 2 साल पहले जो स्थिति रई, आद ख़ोख़ा नू अदी ती हूँ स्थिति ज्यादा मतलब बिगड़ारी काली। तो इबड़ा सारा चीज में रहे कि शैतान भी काम हिके। तो ओन्टे चीज हिके, एन इसन बाचका रअदन भाइयो संगे, जम्मत मिलरअर की नाम प्रार्थना प्रभु यीशु मसीहसिन गोहरारोत, और निश्चित हिके कि अन्ती प्रभु यीशु मसीह मतलब आस चंगाई चिओस आस। निम्है विश्वासन आस एरालदस, और अन्ती एकासे नीम विश्वास ती एमन मतलब मीख़कर, है ना? चलो भाई संगा गे फोन नंजस और भाई से बात कर, खबर नहीं स्थिति की। बोल के बात से ओन्दना अर की बरना ही निर्णय रई। लेकिन आस ओक्का गे पोल्लादस गाड़ी नू एन्दर गे पोल्लादस बाचकन आसिन तकलीफ मना ना। चाहे इसन प्रार्थना ना मनो, चाहे असन कलर की प्रार्थना ना मनो, चाहे प्रार्थना एसानी नना, ठीक है ना? भाई से नंबर उइकर अदर कभी भी टेलीफोन ननके। ई अमके सोचा कि आर इसन ही बरअर की प्रार्थना हो। टेलीफोन ती घला प्रार्थना नन्ना चिअना मनो, अवंदाच नू अगर ठीक मन्ना गे और ठीक मनो दिम कालो। बस एन्दरा हिके, विश्वास हिके। विश्वास करने वालों के लिए सब कुछ संभव है और विश्वास नहीं करने वालों के लिए कुछ भी कर करके सिर पटक पटक के फोड़ दो, विश्वास बगैर कुछ भी हो नहीं सकता है। अदगे विश्वास नन्ना बहुत जरूरी हिके। समझा रहा ना? हाँ। क्योंकि प्रभुस गुसन एन्दरा हूँ चीज अनहोनी मल्ला। निम्है विश्वास रई, बिल्कुल भाईस एरके मतलब ठीक मनोस कालोस। और एन पुदबारे हूँ जब भाई एंग्है संगे रहचा, आ भाई रखा, ई भाईस रहचा, पुदबारे, मतलब बहुत फोन ता सभा चलरआ लगी, बहुत ही एड़पा नू पूरा आलर मल समरआ लगियर, बाहरी परछी नू रहचा। जम्मर गुसन एन, एंग्है गुसन खबर रहचा कि पोल्ला बरआ ला, एन बाचकन इस्ते गना प्रार्थना, अक्कुन एन प्रार्थना नन्तोन, इस्ते गना अक्कुन इसन प्रार्थना। बोले जम्मर एन बाचकन कि आई बरा नमा भाईस के जो दे, मतलब रिक्वेस्ट नंजकन भाईस के प्रार्थना, जम्मर दिम प्रार्थना नंजर। है ना? तो मतलब जम्मर ही प्रार्थना प्रभुस मेन्दस, लेकिन एन्दरा हिके कन्ती दिम चीजन नाम चोथार के एन्ने मल हेबड़ो चोथ, है ना? एकासे धीरे संगे बरचकी रई, अन्ने मा धीरे संगे कओ। अदगे बिल्कुल अड्डा मल्ला। जब मतलब अक्कुन भाईसिन प्रभु यीशु मसीह ख़ेंस की पेंदा ओन्दरओत आस का सोचो, शैतान गही तम्बस हूँ कुछ नना बसके पोल्लोस। प्रभुस धन्यवाद मना नेकन, आशीष तो आशीष तारीफ मना नेकन। समझा रहा ना? आमीन। तो प्रार्थना ननोत ना, चाहे अद लकवा गही बीमारी ही मनो, चाहे भाईस नू कमजोरी रई मनो, चाहे और भी कुछ रई मनो, एन्दरा हूँ प्रभुस गुसन असंभव मल्ला। ओन्टा रोगी आलस हिकदस, बाइबिल ओन्टा रोगी आलस, 38 साल बीमार ही बिस्तर नू रहचस, है ना? एरा 38 साल गा आस गे बीमार ही बिस्तर नू चूतना मंजा। तो पैदा मंजका ती एवंदा साल गूटी आस परदियस मनो, है ना? परदियस मनो का बेंजरस चुंजरस मनो, अदी बाद नू जब आसिन बीमार धरचा, तो बीमार पड़ारका, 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 पड़ारका 38 साल, है ना? तो पूरा का आसी जिंदगी दिम खराब मंजा केरा। 38 साल आस बीमार नू रओस, एन्दरा मल कमाबओस, एन्दरा मल ननोस ले, एन्दरा हिके। और उल्टा मतलब एड़पा ता आलर आस गे सुई, बाती, दवाई, बिरो नन्ते नन्ते जो कुछ भी इन्ना कोड़े मनोस, लेरा कोड़े मनोस, नन्ते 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 38 साल मंजा केरा। ना बीमार चंगा मंजा, ना आस खड़ा मंजस, कुछ मला। उन्दुल एन्देर मंजा, ओन्टा मतलब कुंड रहचा, पोखरा बेसे, तूसा बेसे, ठीक है ना? तो ओन्टा कुंड रहचा। आ कुंडन बअनर कि बैतसैदा कुंड। इब्रानी भाषा ती अदिन बअनर बैतसैदा कुंड बअनर। तो असन दुनिया ता अंधा, लंगड़ा, लूला, चाहे कोई भी बीमार क्यों मल रओ, हर बीमार आलारिन असन हो, असन पाँच गोट मतलब परछी कमचका, पास्टर, परछी बेसे जो कमचका, मंडप बेसे, जो कि रोगे दुखे आलर कालर यर असन और अन्ती रोगे दुखे असन कीदकर आलियर अस्पताल बेसे। और दिन भर नू समय समय नू मेरखा दूत ओन्टा बरआ लगिया और अम्मुन आ छलछुलाम बाले नू कालिया, आ पोखरा ता हूँ। एका बीमारी आलस पहले कालोस और आसिन कटइम के हूँ बूंद छिटकिया केरा, बोले एकअम का हूँ बीमारी रओ, आ बीमारी खतम मना कालो। आमीन। और दोबारे केतना भी कालो, आरिम छिटको कुछ मला, लेकिन पहला बूंद नेकन पड़ा रओ, आरिम मतलब चंगा मनो। तो ई असरा एरते, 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 एरते आलर असन बहुत साल रहचर। तो ईसिन हूँ जो 38 साल बीमारी रहचस, आसिन हूँ चरता मतलब असन कीदर चिचर ओन्टा खटी नू। उसके बाद नू 38 साल गूटी ईसी सेवा नना नना आस कटरर केरा। तम्है एड़पा ता तेंगियो तम्बा भाई बहन जितना आस कटरर केरा। ओन्टा गे ईस केच्चस के ठीक रओदन। ईसी सदे नाम परेशानी इवंदा साल गूटी। चीख़ो तो खोदन, उसके बाद बुरो खोदन। एन्ने नौबत बरचा केरा। एन्देर नंजर आसिन होच्चर था कीदर तहन ती समय समय मंडेम खड़ता भी, बाकी आसिन अम्बियर चर असन। ने हूँ आसिन मतलब, भाई तंग्है तेंगा चो आ पोल्लोस डंडा बिद्दन वासी ठोका लग्गा कि एका पोल्ला लगदस, 38 साल, हेक्खा खेड्डे सन्नी सन्नी मंजा केरा। है ना? आलर बअनर की गड्डी बाली की बरे बरे डिप्पा बाली रहा। ई स्थिति मंजकी किचासी। तो स्वर्गदूत बरचा और अम्मुन नुकआ लगी, लेकिन ईसिन ने उठाबओर की होर असन। निकल तो धरार की, बड़ी धरार की, असन अड़सतोर हो तो असनी अम्मु छिटको। लेकिन ईसी डंडा कप्पा कुदना गे नन्ना रसा काला यार, अर चंगा माने की गिरे। इन्ने नन्ते, नन्ते, नन्ते इंतजार नन्ना 38 साल मंजा केरा। उन्दुल यीशु मसीह मतलब आरी गुसन कुद्दा गे केरस। बहुत सारे असन बीमारी आलर रअनर, लेकिन नेखा गुसन मल केरस, आसिस गुसन केरस। एक और तस ज्यादा समय दस आसिस गुसन। और बअदस भाई नीन एन्दरा चंगा मना गे बेद्दा लगदय। बोले आस बअदस एन चंगाई मना गे बेद्दा लगदन केस। लेकिन एका बारी दुत्तर बरनर अम्मुन नुकनर, आ बारी एंग्है डंडा कप्पा कुद्दा गे नन्नर अड़सनर का चंगे मनर की मनर। और एंग्है मदद नन इसन नेहूँ मल करे, एंग्है पता लग नेहूँ मल करे, नन्नर तम्बिया चिच्चर, का दुत बरई, आ बारी डंडा कप्पा कुद्दा, एंग्है कप्पा कुद्दा गे नन्नर एन होड़ा तस्ता ना चिच्चर। यीशु मसीह बाचस कि नीन चंगाई नना गे चाहलदय, होले एंग्है मदद हूँ मल करी। यीशु मसीह बाचस, निंग्है खटिन उठाबआ और नीन किर्रिम बआ। निंग्है खटिन उठाबआ, किर्रिम बआ। जब यीशु मसीह बाचस निंग्है खटिन उठाबआ, एका किर्रिम बआ। अबरी एस्ता एन्ने बल बरचा, एरा ताकत बरचा, तंग्है खटिन उठाबाचस, बिस्तरन धरचस, चेड्डस खटिन ती किसिचस। एड़पा। तो प्रभुस गुसन एका चीज हूँ असंभव मल्ला, जम्मा कुछ संभव रई। परंतु नमन कसके विश्वास नन्ना रई। एन्देर नन्ना रई? विश्वास। विश्वास नन्ना रई। विश्वास नना थोड़ा ना, कोई भी तंत्र मंत्र, जादू टोना, भूत प्रेत, मरी मसन, एन्दरा हूँ कुछ नना कसके पुल्ली। आलर बअनर आद टोना ही रई, अधि बरचर के रई, असन नाद रई, इसन पाक रई। एन बअदन प्रभु यीशु मसीहसिन अगर सही जगह चिआ दिल नू, हृदय नू, एसानी हूँ निम्बे खटके रआ, कोई दुष्ट आत्मा ना कोई इन चीजें हूँ कुछ मतलब नना कसके पुल्ली। लेकिन सबसे कोहा एन्दरा कि नमा गे आसिन, आस कसके नम्है जिया नू जगह चिअना है, है ना? और आसी बेसे नमा गे उज्जना उतना है। और इकला नम्है समय बरओ आसी होना है, अउला गन्ती नमा गे एक दिन काना दिम रई। लेकिन नमा गे परेशानी नना के नमा गे काना मल मनो, प्रभुस इकला उसने नाम बड़ी खुशी और आनंद के साथ नाम कालोत ना। समझा रहे ना? तो चलो ठीक है, बहुत बढ़िया। हाँ, का नाम भाई के जे नाम जमत मिला के प्रार्थना, तो रे निंग्है विश्वास के और निस्ते के ना किर्रोन कालोन। किर्रोन कालोन अन्नु एंग्है गुसन, मतलब, हर गुरुवार उल्ला आलर, मतलब, उपवास रअर की प्रार्थना गे बरनर, इसन प्रार्थना सभा लग्गी इसन हर गुरुवार उल्ला आलर बरनर और जम्मर गचकी रस्ते रस्ते के प्रार्थना रिक्वेस्ट मनी जम्मर गचे प्रार्थना ननर, असन हेन कालर की ई प्रार्थना रिक्वेस्ट नन उइयोन और जम्मर इन्ने प्रार्थना ननोन और अक्कुन जहाँ जहाँ मीटिंग मनाली जम्मा अड्डा, मतलब, भैंस के प्रार्थना मनो, निश्चिंत रअके, है ना, निश्चिंत रअके सब कुछ ठीक मनो का। अगर नाद पाक होरी, अदगे उरखना दिम मनो अदगे। अगर एक अमोरतार ही नजर लग्गी रई, अन्नु उरखना दिम मनो। अगर एक अमोरतार अगर किसी प्रकार की अड़चन या बाधा नंजकनर, अन्नु एक अम बंधन रई, अन्नु बंधन के खसरना दिम बड़ारो। क्योंकि एन प्रभु यीशु मसीह से ख़ेक्खा नू भाईसिन सोपार की काला। आमीन। प्रभु से धन्यवाद मनाने का। एन्ने मतलब एंग्है गुसन प्रार्थना रिक्वेस्ट रई। ना रसन उम्पर ना इसन अरगासे रसन ख़ेक्खा गुट्ठिन छेदानर, जम्मा अड्डा छेदानर। और इसन फसाबाचनर, असन फसाबाचनर। और नन्नरिन हन्ननर, छायसन अरगले आ बाटल दे। लेकिन आसिन ये ना अरगानर, हो या बाटल दे मल अरगले। डॉक्टर परेशान मना काला। जब आस गसके दुआ मना लगी, होले फिर आ बाटल दिम अरगा लगी। एका डॉक्टर बअनर की केम्हा ती मल बना लगी, आ डॉक्टर ती बना लगी। तो बीच नू रुकऊ वाला, बाधा डालू वाला, एन्दरा हिके शैतान हिके। इदिन बअनर लूसीफर हिके, बअनर इदिन। समझा रहा ना? और ई नादा देस्ते खतरकी रई, मेरखा ती खतरकी रई। क्योंकि मेरखा नू ईद धोखा नना गे चाहा लिया, और चड्डे मेरखा ती ओन्टा चीज धर सही एकदम। मेरखा नू खतरकी, मेरखा नू खतरकी रई। और ख़ेख़ेल ता आलर मतलब ई बहुत ही ज्यादा तंग नना लगी, थोड़ा सा इधर से आएंगे। हालेलुया। है ना, इसमें बहुत सारा लंबा चौड़ा, लेकिन लंबा चौड़ा मार, मेरखा नू जब लड़ाई मंजा, और अन्ते नादन मतलब धर्मेस मइय्याँ अरग मचिचस, पेंदा खतरताचस, अउला तिम मतलब शैतान कसम मुक्के का ख़ेक्खन तरफ नेकन चैन सिंगे उज्जा मोखा मच्चो। ठीक है ना? तो इसन ओन्टा सुझाव चिच्चका एरके, एन पढ़ा चलदन। मइय्याँ तना दे डाचा। लंबा चौड़ा मनी, थोड़ा सा एक पदन पढ़ा के मेन्ता चलदन, है ना? इसन ओन्टा समझाचका रई आल जातिर गचके, इसन बाचका रई, इस कारण हे स्वर्गों, इस कारण हे स्वर्गों, स्वर्गों मतलब जो मेरखन रअनर आर खतिर गचके बाता रआ लगी। हे स्वर्गों मतलब जो मइय्याँ रअनर आर गचके बाचका रई, हे स्वर्गों और उसमें रहने वाले मगन हो। मेरखा, हे मेरखा, और मेरखा नू जितने भी रअनर आर गचके, जम्मर गचके, अक्कुन मगन मन्ना रई, खुशी मन्ना रई। क्योंकि मेरखा नू जो परेशानी नना लगिया, आद ख़ेख़ेल नू खतरा केरा। अरे खतरा ताज किचका रई। होले मेरखा तरफ को नहीं दे, चैन संग रअना। खुशी संग रअना। कोई असन जो बर्बादी फैला लिया, अक्कुन जो ख़ेख़ेल, पूरी ख़ेख़ेल नू बर्बादी फैला लगी। आद पहले असन हूँ बर्बादी फैला लिया। होले अदिन असन जगह मा चिच्चर, ख़ेख़ेल नू खतरा ताज चिच्चर। ठीक है ना? मगन हो, अक्कुन ख़ेख़ेल ता आलर ने मतलब बाचका रई के ना? ख़ेख़ेल ता आलर ने बाचका रई, हे पृथ्वी, और समुद्र तुम पर है। ख़ेख़ेलन बआलदस प्रभुस, हे ख़ेख़ेल और समुद्र, ख़ेख़ेल नू रऊ आलर और समुद्र नू रऊ आलर, निमा गसकेल संकट रई। एन्देर रई? परेशानी रई निमा गसकेल। हाय ही मतलब हिके परेशानी। हाय ही मतलब, आलर एन्नेम हाय मल बअनर, एकता एकता करके पखना नू खेड्डिन मुड़ा लगनर, हपटार अनर, हाय हेरे बअनर। इदिया तो खतरा लग्गिया ना, अबर हाय हेरे एंगन इसे लग्गिया केरा। एन्नेम बारी हाय ही शब्द उपयोग मल मनी, हाय एकसन उपयोग मनी, एसन दुख रई, एसन संकट रई। अद गसके हम यहोवा खुदास हूँ बअदस कि हाय, हे पृथ्वी, हे समुद्र नू रऊ आलर निमा गे हाय, क्योंकि मेरख़ा नू गंदगी फैलालिया, परेशान लिया, आद ख़ेख़ेल नू खतरकी रई। ठीक है, ध्यान से सुनके ना। हे पृथ्वी और समुद्र तुम पर हाय, क्योंकि शैतान बड़े क्रोध के साथ तुम्हारे पास उतर आया है। शैतान नादत बड़े गुस्सा संगे इतके ख़ेख़ेल नू। और जेतना भी इसन मतलब यहोवा सी आलर रअनर, आरिन खुंदक ती, आरिन परेशान, अगज के मीना, नेकस के TB, नेकस के कैंसर, नेकस के लकवा, नेकस के हैजा, नेकस के निमोनिया, नेकस के टाइफाइड, नेकस के मलेरिया, तो नेका के BP, तो नेका के शुगर, तो नेखा खेबदा नुजना, तो नेखा पला नुजना, तो नेखा मतलब पसली नुजना, तो नेखा छाती नुजना, तो नेखा बच्चादानी नू खराबी, तो नेखा कड़मा नू खराबी, तो नेखा किडनी नू खराबी, एकसन खराबी। इन्ना उन्टाम कालस रअदस मनो, आस बीमार ती मलकस, माते एकअम चाहे ख़द्दारिन एरा, चाहे कोहार, एकसम मतलब एकअम कोंड़ा नू मतलब बीमार रई दिम, सन्नी से सन्नी बीमार हर आलर बंगारी। ई परेशानी ने नना लगी, मेरख़ा ती नेकन खतरताचका रई, आद नेके शैतान हिके, नाद हिके। और आद अन्ना आलारिन अदगे मास बाचकस एरा सावधान रअके, क्योंकि मेरख़ा नू जो गंदगी फैलालिया, बर्बादी फैलालिया, आद ख़ेख़ेल नू बड़े क्रोध के संगे इत्तकी रई। जगह सन मल ख़क्खरत गे रआ गचके। होले आद बड़े गुस्सा संगे इत्तकी रई, ताकि ख़ेख़ेल ता आलारिन और समुद्र जितना भी चिई, एन्देर ननो परेशानी ननो। एन्देर ननो? परेशानी। ई परेशानी दिम इन्ना हिके कि आलर तरह तरह की बीमार ती परेशानी मना लगनर, ने खतरअनर, ने चोआ लगनर, ने कन्ने तो ने कन्ने, एन्ने परेशानी। अगर ई परेशानी मल रअना, होले आलर पैदा मनोर गने, उसके बाद नू उज्जोर ओक्कोर पच्चोर कालोर गने, पच्चोर कालोर गने, और आर ही काना की टाइम आलसो, तब जाके आर मतलब बिदा मनोर गने। लेकिन इदी पहले जो टूट फूट मना लगी, तोड़ फोड़ मना लगी, ई दरा के शैतान ही काम हिके। और चड्डे नम्है जियन साफ सुथरा उइना हिके, प्रभु के समर्पण नन्ना हिके, ताकि शैतान गचके किसी प्रकार की माहौल, मौका मल ख़क्खरना हिके, है ना? एड़पा नू हमेशा मतलब किसी प्रकार की क्रोध विरोध मल मन्ना हिके, प्रेम संगे रअना हिके, दुआ प्रार्थना आगे बढ़ना हिके, वचन आगे बढ़ना हिके। एन्ने ननोर होले एड़पा साफ सुथरा रई। एन्दरा रई? साफ सुथरा रई। और एकअम ओरता सोंडस बरचस, त नीम एन्ने मल नंजका, नीम अन्ने मल नंजका, नीम ठीक मलकर, आबरे, अबरिन बापसिन बआलदस, अबरिन तंग्हालिन बआलदस, अबरिन तंग्योन बआलदस, अबरिन ख़द्दरिन बआलदस। परेशानी एड़पा नू। तो ई परेशानी पैदा ननी एन्दरा हिके? शैतान हिके। नेखा आलर मइय्याँ कोरआ की मतलब ई परेशानी ननी। लेकिन एका एड़पा नू अगर प्रभु यीशु मसीह अनुग्रह मनी काली, पूरा एड़पा शांति, पूरा एड़पा शांति। एकअम नेकन खिस खोख मल्ला मन्ना, नेकन क्रोध मल्ला मन्ना, तो नेकन डाह मल्ला मन्ना, पूरा एड़पा तरा अगर पाँच झन ओन्टे एड़पा नू, पाँचों झन ता प्रेम बढ़िया रई। अगर ओन्टे एड़पा नू चार झन, चार झन ही प्रेम ओन्टा रई, इदे लगे कि प्रभु यीशु मसीह से प्रेम, इदिन बअनर अगापे प्रेम। और एन्ने रई असन शैतान, छोटी छोटी बीमार गस चलो, ओन्दा तो मुदा तक मनी, लेकिन बहुत ज्यादा जो है कि आलारिन तकलीफ नू उइना या बिस्तर नू बेड़ताना या हमेशा सतारना, अन्ने मतलब प्रभुस कभी भी मना गे मल चिकस। तो चलो, बहुत बहुत धन्यवाद हिके कि अन्ती निम्है जीवन नू प्रभुस कछनखरस अन्ती। आरो निम्है बेसे एम मतलब उनु मोको हिकदम, निम्है बेसे नलख ननु हिकदम, कोई ने हूँ इसन धर्मी आलर मलकर, का ने हूँ इसन बअना चाहे अनोखा आलर मलकर, अनोखा और धर्मी जम्मा नेथय प्रभु यीशु मसीह हिकदस। नाम एन ओक्कोन इसन प्रार्थना ननोन, भइयोर प्रार्थना ननोन, नीम जम्मर प्रार्थना ननोन, लेकिन नम्है ख़ेक्खा नू बछाबअना एन्दरा सामर्थ मल्ला। लेकिन नम्है संगे ने रई प्रभु यीशु मसीह रअदस। और आ प्रभु यीशु मसीह सिम आस आलर गे इतकन जीवन दान चिदस। एन्दरा नन्दस? जीवन दान चिदस आस। अगर शैतान आरिन हिचकी हूँ चिचकी, होआ गचके। अन्नु गूटी हूँ शैतान, मतलब हिचका ती बंधन ती आस खोलओस की आस आपस किर्तोस। आसिन पावर रई, आसिन हिम्मत रई, क्योंकि जय आसिन मतलब कादस, बाकी मेरख़ा नू ख़ेख़ेल नू एकर तरफ जयवंत मलकर।